कैसा लग रहा है? हो आदमी जानवर हो आदमी जानवर हो आदमी जानवर पट हम लिखाई का आगमन के बुताई का रोती गीला हंसोला बिना रोती गीला हंसोला बिना रोती गीला हंसोला बिना रोती गीला हंसोला बिना लोर बाकी गिराई का आगमन के बुताई का आदमी के सतौला से क्या फायदा दिल पे पत्थर चलवला से का फायदा सब आदमी भुला जाते कि मरे गए दुनिया इतना मायावी बा सबे भुला गए आदमी के सतौला से का फायदा दिल पे पत्थर चलवला से का फायदा जे अगनवा घेराइल पटाइल बा भीत ऐसन उठावला से का फायदा तनी तनी बात खातिर छोटी छोटी बात खातिर आदमी में विवाद हो जाता हती हती बात खातिर भाई भाई से लड़ता कहीं पता चला था कि बेटे बाबूजी पर केस भेजेगा एक से एक घटना सामने होता ऐसे ही एगो परिवार बा जोना में दूगो भाई बने बाबूजी मर गए बने माई जिंदा बड़ी बड़ भाई छोट भाई के पढ़ा लिखा के सियान कर देता
हाँ मैनुअल फोकस। जब वो भाई के शादी हो जाता, ध्यान दी सब एकदम मैनुअल फोकस में डाला, बियाह शादी हो जाता, मैनुअल फोकस में डाला, फोकस एडजस्ट। नौकरियों लग जाता, बड़ भाई कैसे कमा के खेती बनिहारी के पढ़ा लिखा देता, सियान कर देता। फोकस में बन अभी मैनुअल में। जब बियाह हो जाता तब सभी तो जानता ही बाकी का होकेला, बियाह होने के थोड़े दिन बाद भाई कहते हैं कि भैया हमने के तनी हिसाब किताब बोल के रही तो बढ़िया रहे, बड़ा दिक्कत होता था। फोकस ना होई वो तो हटा दिलवा है ना, वो तो मैनुअल है। भाई कहता फोकस नहीं घुमा, आगे वाला जूम वाला ना, उससे आगे वाला। आरी हेत बारी बड़ी जाई औरी है ना, अब फोकस मिला। आगन दुआरा जूम को फोकस मिला, दुआरा मिला। फोकस नहीं घुमा। पाई पाई बिरना ठीक बा, ठीक। पाई पाई बिरना रह दे। कैसे भाई के सनहिया बाटल जाई बिरना, कैसे भाई के सनहिया बाटल जाई बिरना। हेत बारी बट जाई औरी, हेत बारी बट जाई औरी, आगन दुआरवा पाई पाई बिरना, कैसे भाई के सनहिया बाटल जाई बिरना, कैसे भाई के सनहिया बाटल जाई बिरना। क्या बात है, क्या बात है। और बात एगो रहल बाप एगो बारी महतारी, तीन गो फूलैले फूल एक फूलवारी। भाई एगो बाबूजी रहले तो बचपने में गुजर गई, एगो माई बाड़ी अभी ओ माई के पता चली कि अब दोनों आदमी के खाए अलग बनो तो वो माई पे खा गुजर। एगो रहल बाप एगो बारी महतारी, तीन गो फूलैले फूल एक फूलवारी। विश्वास नहीं के तभी वो चीज के गवाह बा। अब ही गवाह बाटे बढ़े वाला झोला, अब ही गवाह बाटे बढ़े वाला झोला। चंदमा रोरी दूध बात के कटोरा, वो गाँव के लोग जब काल कहत रहे कि फलानवा के लइकन में बड़ा एकता बा, बड़ा बोले उहे लोग जब आके हमार तहार बखरा बाटी तब कैसे लगे।
के सनहिया पागल जाई बीतना कहे के सभे के हुआ अपन कहावे ये बबुआ तोहरा घरे बुआ पाका वांग जहिया पाई कोना जाके बचावा हमार जब ताकी तारा तो नौकरियों चाकरी बा हम तो खेती बाड़ी करे वाला आदमी दिक्कत ही नहीं है कि तारा घरे बुआ पकवान बनी तार लड़का बढ़िया बनी सब हमारा लड़का के नाम मिली वो से दुख नहीं है लेकिन जब हमारा लड़का तारा घरे देखी कि बढ़िया बढ़िया भोजन बनता आ कहे कि बाबूजी पनीर कीन के लाओ ठीक से बैठा हिले ना तो चावल बेच के पनीर आई नहीं थोड़ा और उन्हें घुसुक जा भाई कहता तोहरा घर बुआ पाका वांग जहिया पाई कोना जाके बचावा हमार जब ताकी आगे अपन दुख के कहानी जब बाची आगे अपन दुख के कहानी जब बाची हमरा के कुछ बोल दिया चाची हमरा के कुछ बोल दिया चाची उन्हें पावा हमारा तोहरा बेटी के बरात जहिया आई तू दे बना कुकर हमारा कुछो न दिया जिप चाहे कार से आ
पैदल चाहे दुनिया कहाँ से। एगो आँख हंसी कैसे भाई के सदिया बदल जाएगी बीरना, कैसे भाई के सदिया बदल जाएगी बीरना, कैसे भाई के सदिया बदल जाएगी बीरना, कैसे भाई के सदिया बदल